सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ईरान अमेरिकी सैन्य ठिकाना पर दागल 22 गो बैलिस्टिक मिसाइल। ईरान के दावा अल असद एयरबेज पर 5 गो मिसाइल सटीक निशाना पर गिरल, जेकरा में 80 गो अमेरिकी सैनिक मारल गेलन। इराक के ग्रीन जोन में ईरान 2 गो और रॉकेट दागल। ईरान हमला के बाद अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप राष्ट्र के संबोधित करे ईरान से शांति के अपील कैलन। उ साफ कैलन कि ईरानी मिसाइल हमला में अमेरिका के कोई सैनिक मारल न गिरल। उ आगे कहलन, हम सेना और हथियार के इस्तेमाल पहले न करब। भारत खाड़ी में तैनात कर देलक युद्धपोत। ईरान में यूक्रेन में एगो हवाई जहाज क्रैश कर गए, जकरा में कुल 176 यात्री मारल गेलन। एकरा में 82 गो ईरानी यात्री, 63 गो कैनेडियाई यात्री, 11 गो यूक्रेन के यात्री और शेष दोसर देश के यात्री हलन। ईरान में कल 4.9 तीव्रता वाला भूकंप भी आए। आजादी के 75वां साल गिरह पर 2022 में भेंटाए नया संसद भवन। जेएनयू वीसी के खिलाफ आज मंडी हाउस से जंतर मंतर तक निकालल जाए मार्च। विश्व भारती यूनिवर्सिटी कोलकाता में सांसद सपन दास गुप्ता के एगो कमरा में 6 घंटा बंधक बना के रखल गए। सपन दास गुप्ता वहां सीएए के समर्थन में अपन बात कहे गेलन हल। 10 जनवरी के सुप्रीम कोर्ट करत सीएए पर फैसला। आज से गंगा सागर जाए वालन सभे यात्री लेल बंगाल सरकार कैलक है 5 लाख के बीमा के घोषणा। मुख्यमंत्री नीतीश कुमार बोधगया में दलाई लामा से आशीर्वाद लेलन। ई अवसर पर जल जीवन हरियाली अभियान के दलाई लामा कहलन ई विश्व लेल एगो बड़गर संदेश है। संयुक्त अरब अमीरात में खुलल पहिल का एगो सेल्फी म्यूजियम। चीन और पाकिस्तान अपन नौसेना के अरब सागर में तैनात कर दिले है। तुर्की और रूस के राष्ट्रपति लीबिया में 12 जनवरी के अधरतिया से संघर्ष विराम के अपील कैलन है। टीएस कॉलेज हिसुआ में प्राचार्य के खिलाफ शिक्षकेतर कर्मचारी के हड़ताल 3 दिन से जारी है। मुख्यमंत्री नीतीश कुमार अबगीला पहाड़ी के कैलन हवाई सर्वे, जहां गंगा जल संचय के योजना है। और अब कुछ खेल समाचार। टेस्ट रैंकिंग में भारतीय कप्तान कोहली शीर्ष पर पहुंचलन है। साइना व सिंधु मलेशिया मास्टर्स के दूसरा दौर में पहुंच गेलन है। एक के दिन में राशिद आउ रऊफ हैट्रिक लेवे के विश्व रिकॉर्ड बनौलन है। और जहां तक मौसम के सवाल है, कश्मीर से हिमाचल प्रदेश सगर बर्फ पड़ रहा है। दिल्ली में पानी भी बरसल है। यहाँ भी ठंड के अभी असर है। ठंडा आओ दिन रहत ऐसा उम्मीद है। और चली चली अपने सभे के भूले टन काका के राम राम।